आज हम डिस्कस करेंगे क्लाउड वर्चुअलाइजेशन। इसमें जो डिफरेंट लेवल हैं वर्चुअलाइजेशन को इम्प्लीमेंट करने के, उनको हम डिस्कस करेंगे। और जो ट्रेडिशनल मशीन्स हैं और वर्चुअल मशीन्स हैं, इनमें क्या डिफरेंस है, इसको हम डिस्कस करेंगे। सबसे पहले इम्प्लीमेंटेशन लेवल्स ऑफ वर्चुअलाइजेशन। वर्चुअलाइजेशन के ज़रिए हम ये करते हैं कि जो हार्डवेयर है उसको हम शेयर कर सकते हैं, और इस वजह से कुछ हार्डवेयर डिवाइसेस या कुछ हार्डवेयर रिसोर्सेज ऐसे भी होते हैं जो एक्सपेंसिव होते हैं, जो कुछ ऑर्गेनाइजेशंस या कुछ इंडिविजुअल्स अफोर्ड नहीं कर सकते। तो ऐसे हार्डवेयर रिसोर्सेज को वर्चुअलाइज किया जाता है। अब वर्चुअलाइजेशन के जो इम्प्लीमेंटेशन लेवल है वो दो तरह के हैं। एक है वर्चुअल वर्कस्पेस और दूसरा है वर्चुअल मशीन्स। जो वर्चुअल वर्कस्पेस है, एक्चुअली दिस इज abstraction of execution environment। वर्कस्पेस को वर्चुअलाइज करने का मकसद ये है कि किसी मशीन के साथ आप डायनामिकली कनेक्ट हो जाएं और यूजिंग वेल डिफाइंड प्रोटोकॉल लाइक TCP/IP, और वहाँ पे जो एप्लीकेशंस हैं या कोई सेट ऑफ एप्लीकेशन ऐसी हैं जो रिक्वायर्ड हैं, या ऐसा कोई सॉफ्टवेयर जो है जो सर्विस प्रोवाइडर आपको प्रोवाइड कर रहा है, और उसमें कुछ ऑपरेटिंग सिस्टम की कॉन्फ़िगरेशन भी हो सकती हैं। इसके अलावा जो रिसोर्सेज हैं वो भी शेयर्ड होते हैं, और उसका कोटा होता है, लाइक CPU का कितने % यूज़ हो सकता है, मेमोरी कितनी यूज़ हो सकती है। तो जो वर्कस्पेस वर्चुअलाइजेशन है, ये तरीका है कि इसके ज़रिए हम क्लाइंट कंप्यूटर को एप्लीकेशंस डिस्ट्रीब्यूट कर सकते हैं। इसके अलावा ये जो है बहुत सी एप्लीकेशन को बंडल भी करता है, और एक वर्क स्पेस के अंदर वो जितनी भी एप्लीकेशंस रिक्वायर्ड होती हैं उनको अवेलेबल करता है। इट्स एन अप्रोच दैट इनकैप्सुलेट्स एंड आइसोलेट एन इंटायर कंप्यूटिंग वर्क स्पेस। तो वर्क स्पेस वर्चुअलाइजेशन में जो एक बंडल्ड एप्लीकेशंस होती हैं वो यूज़र के लिए अवेलेबल होती हैं। इसकी जो मिनिमम कॉन्फ़िगरेशन वो ये हो सकती है कि एक वर्चुअल वर्कस्पेस में कर्नल लेवल के अलावा जितनी भी एप्लीकेशंस हैं, इसमें एप्लीकेशंस हैं, डेटा है, सेटिंग्स हैं, और इसके अलावा ऑपरेटिंग सिस्टम के नॉन प्रिविलेज्ड सब सिस्टम हैं जो डेस्कटॉप कंप्यूटिंग के लिए रिक्वायर होते हैं, उन सब तक की एक्सेस वर्चुअल वर्कस्पेस में अवेलेबल होती हैं। इस अप्रोच से एक फ़ायदा यह भी होता है कि जो वर्क स्पेस के दरमियान में एप्लीकेशंस हैं, दे कैन इंटरेक्ट विद ईच अदर। तो उसमें जो ये फीचर है कि जो एप्लीकेशंस हैं दे कैन इंटीग्रेट विद ईच अदर। इसके अलावा उसमें कुछ ऐसी एप्लीकेशंस भी हैं लाइक एम्बेडेड माइक्रोसॉफ्ट एक्सेल वर्कशीट जो है ये अवेलेबल होती हैं उस वर्क स्पेस के अंदर। तो जो वर्चुअल मशीन्स हैं वो अब्स्ट्रक्शन है फिजिकल होस्ट मशीन की। वर्चुअल वर्कस्पेस अब्स्ट्रक्शन है एग्जीक्यूशन एनवायरनमेंट की, और वर्चुअल मशीन अब्स्ट्रक्शन है फिजिकल होस्ट मशीन की। तो एक मशीन के अंदर जो फिजिकल मशीन के अंदर जो कुछ रिसोर्सेज अवेलेबल होते हैं वो सब के सब वर्चुअल मशीन में अवेलेबल होंगे।
इसमें हाइपरवाइज़र जो है, हाइपरवाइज़र वो एक वर्चुअल मशीन मॉनिटर का काम करता है। हाइपरवाइज़र जो है वो कोई भी इंस्ट्रक्शंस आती हैं उनको इंटरसेप्ट करता है और एमुलेट करता है, और इसके अलावा वर्चुअल मशीन को मैनेजमेंट करने के लिए भी हाइपरवाइज़र को यूज़ किया जाता है। हाइपरवाइज़र सॉफ्टवेयर पैकेजेस हैं लाइक VMware या Zen, और ये इंफ्रास्ट्रक्चर API प्रोवाइड करते हैं। और इसके अलावा जो प्लगइन्स हैं जो हार्डवेयर सपोर्ट वगैरह के लिए रिक्वायर्ड होते हैं, उसकी सपोर्ट भी इसमें अवेलेबल होती है। वर्चुअल मशीन टेक्नोलॉजी के ज़रिए हम मल्टीपल वर्चुअल मशीन को एक सिंगल फिजिकल मशीन के ऊपर रन कर सकते हैं। जिस तरह इस फिगर में शो किया गया है कि हमारे पास एक सिंगल मशीन है, हार्डवेयर मशीन है, और उसके ऊपर वर्चुअल मशीन मॉनिटर या हाइपरवाइज़र इंस्टॉल्ड है, और इनके ऊपर हम डिफरेंट वर्चुअल मशीन्स को इंस्टॉल कर सकते हैं। और इसमें हर वर्चुअल मशीन का जो ऑपरेटिंग सिस्टम है वो डिफरेंट हो सकता है। लाइक इस केस में लाइनक्स ऑपरेटिंग सिस्टम है, और जो ऑपरेटिंग सिस्टम हम वर्चुअल मशीन पे इंस्टॉल करेंगे उसको गेस्ट ऑपरेटिंग सिस्टम कहेंगे। तो ये लाइनक्स, नेट BSD और विंडोज़, ये 3 डिफरेंट वर्चुअल मशीन्स हैं और तीनों पे डिफरेंट ऑपरेटिंग सिस्टम इंस्टॉल्ड हैं। ऑन टॉप ऑफ दिस ऑपरेटिंग सिस्टम वी हैव एप्लीकेशंस जो इस पे इंस्टॉल्ड हैं, और हर इन्वायरमेंट में यूज़र इंडिपेंडेंट ऑफ अदर वर्चुअल मशीन इस पे अपने सॉफ्टवेयर या जो भी रिक्वायर्ड टास्क हैं उनको रन कर सकता है। तो इसकी जो पैरा वर्चुअलाइजेशन है इस पे इम्प्लीमेंट हुई है, और दिस इज नियर टू फिजिकल परफॉर्मेंस ऑफ द सिस्टम। पैरा वर्चुअलाइजेशन क्या है? पैरा virtualization is an enhancement of virtualization technology in which a guest operating system is recompiled prior to installation inside a virtual machine. Para virtualization allows for an interface to the virtual machine that can differ somewhat from that of the underlying hardware. तो पैरा वर्चुअलाइजेशन में एक इम्पॉर्टेंट फीचर ये है कि जब भी इसको वर्चुअल मशीन को रन किया जाता है तो वर्चुअल मशीन में ऑपरेटिंग सिस्टम को पहले कंपाइल किया जाता है। इसमें मॉड जो है लाइक लाइनक्स यूज़र मॉड लाइनक्स UML, जो ये वर्चुअलाइजेशन टेक्निक जो है ये लाइनक्स के लिए यूज़ हो रही है, और इसको कह भी सकते हैं एज ए पोर्ट ऑफ लाइनक्स टू यूज़र स्पेस। यूज़र मॉड लाइनक्स UML के ज़रिए मल्टीपल वर्चुअल लाइनक्स कर्नल बेस्ड ऑपरेटिंग सिस्टम जिनको गेस्ट कहा जाता है, और उन गेस्ट ऑपरेटिंग सिस्टम के ऊपर हम कोई एप्लीकेशन भी रन कर सकते हैं जो कि एक नॉर्मल लाइनक्स सिस्टम के ऊपर हम रन करते हैं। तो इसमें जो हर ऑपरेटिंग सिस्टम होता है UML के अंदर, जिस तरह एक नॉर्मल इन्वायरमेंट में एक लाइनक्स मशीन के ऊपर आप कोई एप्लीकेशन रन करते हैं, बिल्कुल उसी तरह इस पे आप कोई भी एप्लीकेशन रन कर सकते हैं। और इसमें जो एप्लीकेशन जो है वो एज ए प्रोसेस रन होती है यूज़र स्पेस के अंदर। तो इस तरह से जब यूज़र स्पेस के कॉन्सेप्ट में इसमें एप्लीकेशन रन होती है तो इस अप्रोच की वजह से यूज़र नंबर ऑफ मल्टीपल वर्चुअल लाइनक्स मशीन को एक सिंगल पीस ऑफ हार्डवेयर के ऊपर रन कर सकता है। और इसमें कुछ आइसोलेशन होती है ड्यू टू यूज़र स्पेस, और इसमें जो होस्ट इन्वायरमेंट है या उसकी कॉन्फ़िगरेशन है या स्टेबिलिटी है वो अफेक्ट नहीं होती। इसी तरह डेनेली
ऑपरेटिंग सिस्टम है जो इसको AIA32 वर्चुअल मशीन मॉनिटर भी कहा जाता है। ये अलाउ करता है कि अनट्रस्टेड सर्विसेज को एक आइसोलेटेड या प्रोटेक्टेड डोमेन में रन किया जा सके। डेनाली जो है पैरा वर्चुअलाइजेशन को अनेबल करता है और इसके अलावा हाई परफॉर्मेंस वर्चुअल मशीन की इसमें सपोर्ट है। इसके अलावा जो x86 आर्किटेक्चर है उसको भी ये सपोर्ट करता है और इस पे फुल फीचर्ड ऑपरेटिंग सिस्टम को रन किया जा सकता है। इसके अलावा VMware है, VMware जो सॉफ्टवेयर पैकेज है इसके ऊपर भी डिफरेंट ऑपरेटिंग सिस्टम को रन किया जा सकता है। वर्चुअलाइजेशन के अगर एडवांटेजेस को देखें तो एडवांटेजेस जो हैं वर्चुअल मशीन्स के, तो ऐसे इन्वायरमेंट में जहाँ पे आपके पास फिजिकल हार्डवेयर अनअवेलेबल है, कुछ ऐसे हार्डवेयर डिवाइसेस हैं जो उस फिजिकल प्रेमिसेस में अवेलेबल नहीं है, या आप मल्टीपल ऑपरेटिंग सिस्टम्स को यूज़ करना चाह रहे हैं, तो वहाँ पे वर्चुअलाइजेशन को यूज़ किया जा सकता है। इसमें एक ही फिजिकल मशीन के ऊपर आप नंबर ऑफ वर्चुअल मशीन्स को क्रिएट कर सकते हैं और उनका बैकअप भी ले सकते हैं और उसी बैकअप को आप रीस्टोर करके दोबारा वही वर्चुअल मशीन को रन कर सकते हैं। तो इसमें सॉफ्टवेयर टेस्टिंग के लिए क्लीन इंस्टॉल आप कर सकते हैं। एक ऑपरेटिंग सिस्टम का आपने कोई सॉफ्टवेयर टेस्ट करना है तो बजाय कि एक फिजिकल मशीन नहीं हो और उसके ऊपर आप ऑपरेटिंग सिस्टम इंस्टॉल करें, ऑन टॉप ऑफ दैट आप फिर उस सॉफ्टवेयर को टेस्ट करें, बजाय इसके आपके पास जो फिजिकल मशीन है उसके ऊपर आप एक और ऑपरेटिंग सिस्टम इंस्टॉल करें, VM क्रिएट करें और उसके ऊपर सॉफ्टवेयर को टेस्ट कर सकते हैं। तो इसका एक और जो एडवांटेज है वो ये है कि एक फिजिकल मशीन के ऊपर आप मल्टीपल वर्चुअल मशीन्स रन कर सकते हैं। तो इसमें जो टाइम शेयर जो है वो लाइटली लोडेड होता है एक होस्ट के ऊपर। इसमें कोई अगर मशीन कोई VM जो है वो प्रॉब्लम कर रही है तो उसको आप डीबग कर सकते हैं, उसकी रनिंग को सस्पेंड कर सकते हैं और उसको जब रिक्वायर्ड है रिज्यूम भी कर सकते हैं। तो इसके अलावा माइग्रेशन आपने करनी हो एक वर्चुअल मशीन को, आपने एक होस्ट मशीन से दूसरी मशीन के ऊपर अगर ट्रांसफ़र करना हो, माइग्रेट करना हो तो वो भी इजीली किया जा सकता है। इसके अलावा लेगेसी सिस्टम जो हैं उनको रन करना हो, बहुत से हार्डवेयर जो इस वक्त अवेलेबल नहीं हैं उनको अगर आपने यूज़ करना हो तो भी वर्चुअलाइजेशन के ज़रिए उसको किया जा सकता है। वर्चुअल बॉक्स जो है ये एक टूल है जिसके ज़रिए हम लेगेसी हार्डवेयर को कनेक्ट कर सकते हैं, क्योंकि लेगेसी हार्डवेयर जो डिपेंडेंसी हैं इनको वर्चुअलाइज करना डिफ़िकल्ट होता है और स्पेशली वहाँ पे जहाँ पे कोई हार्डवेयर पेरिफेरल्स इन्वॉल्व हों, तो उसके लिए वर्चुअल बॉक्स को यूज़ किया जा सकता है। अब वर्चुअलाइजेशन का पर्पस और बेनिफिट क्या है? Cloud computing enables companies and applications which are system infrastructure dependent to be infrastructureless. तो क्लाउड कंप्यूटिंग में अगर हम ये वर्चुअलाइजेशन जो एक इसका इम्पॉर्टेंट कंपोनेंट है, इसके ज़रिए हम ऐसी वो तमाम कंपनी जो जिनके पास इंफ्रास्ट्रक्चर नहीं है, दे डोंट हैव सिस्टम्स, कंप्यूटर सिस्टम नहीं है, स्टोरेज नहीं है, लेकिन उनकी रिक्वायरमेंट है कि देयर शुड बी सम सिस्टम इंफ्रास्ट्रक्चर, तो उनके लिए ये सर्विसेज हम प्रोवाइड कर सकते हैं बाय यूजिंग क्लाउड वर्चुअलाइजेशन। इसमें जो हम क्लाउड इंफ्रास्ट्रक्चर है वो प्रोवाइड करते हैं पे एज यूज्ड एंड ऑन डिमांड।
اور اس وجہ سے اس کے اوپر جو کیپٹل انویسٹمنٹ ہے جو کسی بھی انفراسٹرکچر کو بلڈ کرنے کے لیے یوز ہوتی ہے، اور اس کے علاوہ جو آپریشنل کاسٹ ہے اس کو رن کرنے کی، اس کو ہم سیو کر سکتے ہیں۔ تو اس میں جو اور اس کے بینیفٹ ہو سکتے ہیں کہ جو کلائنٹس ہیں وہ اپنا ڈیٹا پلیٹ فارم کے اوپر سٹور کر سکتے ہیں، بجائے اس کے کہ وہ اپنے ڈیسک ٹاپ پی سیز کے اوپر یا اپنے سرورز کے اوپر اس کو رکھیں۔ تو جب پلیٹ فارم کے اوپر آپ ڈیٹا اپنا سٹور کریں گے تو وہ سب کے لیے ایکسیسیبل ہوگا۔ اس کے علاوہ جو ایپلیکیشنز ہیں ان کو کلاؤڈ کے اوپر جو ہے وہ انسٹال کیا جا سکتا ہے، یوز کیا جا سکتا ہے۔ اس کے علاوہ سرورز ہیں جو کلاؤڈ کے اوپر اویلیبل ہیں، ان کی پروسیسنگ پاور کو یوز کیا جا سکتا ہے۔ اس کے علاوہ ڈیٹا مینپولیشن کی جا سکتی ہیں۔ کمپیوٹنگ میں ورچولائزیشن کا مطلب ہے کہ ایک ایسا ورچوئل ورژن کریٹ کیا جائے کسی بھی ڈیوائس یا ریسورس کا، جیسا کہ سرور ہے یا اسٹوریج ڈیوائس ہے، نیٹ ورک ہے، یا ایون کوئی آپریٹنگ سسٹم ہے، یا پھر فریم ورک ڈیوائسز ہیں، ان کو کسی ایک یا ایک سے زیادہ ایگزیکیوشن انوائرمنٹ میں ورچولائز کیا جا سکے۔ اب نیکسٹ ہم ڈسکس کرتے ہیں جو ٹریڈیشنل مشینز ہیں اور ورچوئل مشینز کے درمیان میں کیا ڈفرنس ہوتا ہے۔ تو ایک جو ٹریڈیشنل مشین ہوتی ہے، دس از اے ٹریڈیشنل مشین، اور یہ ایک ورچولائزڈ مشین ہے۔ اس میں جو سیٹ آف ہارڈ ویئر ہے دونوں میں سیم ہے، دونوں میں ہارڈ ڈسک، نیٹ ورک کارڈ، میموری اینڈ پروسیسر اویلیبل ہیں۔ تو اس مشین کے اوپر جو ایک ٹریڈیشنل کمپیوٹر ہے، اس پہ وہی آپریٹنگ سسٹم ہم انسٹال کر سکتے ہیں جو اس ہارڈ ویئر آرکیٹیکچر کو میچ کرتا ہے۔ تو اسی کے مطابق جب ہم ہارڈ ویئر اس کے اوپر انسٹال کریں گے، ہارڈ ویئر کے بعد اس کے اوپر جو ہوسٹ آپریٹنگ سسٹم ہوگا وہ وہی آپریٹنگ سسٹم ہوگا جو اس ہارڈ ویئر کو سپورٹ کرتا ہوگا۔ آن ٹاپ آف دیٹ ہارڈ ویئر وی کین انسٹال ایپلیکیشنس۔ تو اس طرح ایک ٹریڈیشنل کمپیوٹر کام کرتا ہے۔ اسی ٹریڈیشنل کمپیوٹر کے اوپر اگر ہم ورچولائزیشن لیئر انیبل کر دیتے ہیں، ہم اس کے اوپر کوئی وی ایم مانیٹر کو یوز کر لیتے ہیں، ہائپروائزر یا وی ایم مانیٹر کو یوز کرتے ہیں، اور اس کو انسٹال کرنے کے لیے ہمارے پاس جو ڈفرینٹ سافٹ ویئرز ہیں ان کو یوز کرتے ہیں، تو اس میں جو ورچولائزیشن لیئر ہے یہ مڈل ویئر بن جاتی ہے، مڈل ویئر بٹوین دا ہارڈ ویئر اینڈ دا ورچوئل مشینس، اور اس کو ہم ورچوئل مشین مانیٹر یا ہائپروائزر کہتے ہیں، یہ جو مڈل ویئر ہوگا۔ اگر اس میں ہمارے پاس ہارڈ ڈسک انف ہے، اس میں اتنی ہارڈ ڈسک ہے کہ اس کے اوپر ہم ملٹیپل آپریٹنگ سسٹم رن کر سکتے ہیں، تو ہم اس کے اوپر نمبر آف گیسٹ آپریٹنگ سسٹم انسٹال کر سکتے ہیں، اور ان سب آپریٹنگ سسٹمز کے اوپر جو ریکوائرڈ ایپلیکیشنز ہیں ان کو انسٹال کر سکتے ہیں۔ تو اس طرح ہم ایک جو ٹریڈیشنل مشین ہے اس کے اوپر جسٹ بائی اپلائنگ دس لیئر وی کین ہیو ملٹیپل ورچوئل مشینز، اور جن کا انوائرمنٹ ایک دوسرے سے ڈفرینٹ ہو سکتا ہے، اور ہر انوائرمنٹ کو اپنی ریکوائرمنٹ کے مطابق ہم ایڈجسٹ کر سکتے ہیں۔ ورچولائزیشن سافٹ ویئر جو ہے وہ ایک ابسٹریکشن کریٹ کرتا ہے وی ایمز کی بائی انٹرپوزنگ اے ورچولائزیشن لیئر ایٹ ویریس لیول آف اے کمپیوٹر سسٹم۔ جو کامن ورچولائزیشن لیئر ہے اس کے اندر انسٹرکشن سیٹ آرکیٹیکچر ہوتا ہے، ہارڈ ویئر لیول ہے،
ऑपरेटिंग सिस्टम है, लाइब्रेरी सपोर्ट है और एप्लीकेशन लेवल है। तो इनको हम डिस्कस करेंगे, इन सब को, वर्चुअलाइजेशन लेयर्स को। तो अगर हम देखें एप्लीकेशन लेवल के ऊपर, हम यहाँ से बॉटम से स्टार्ट करते हैं। एप्लीकेशन लेवल के ऊपर हमारे पास JVM है, .NET CLR है। जो JVM है ये क्या है, एक जावा वर्चुअल मशीन है। तो जावा वर्चुअल मशीन क्या है, एक अब्स्ट्रैक्ट कंप्यूटिंग मशीन है जो किसी भी कंप्यूटर को अनेबल करती है कि उसके ऊपर जावा प्रोग्राम को रन किया जा सके। हमने जब भी कोई जावा प्रोग्राम रन करना है तो हमें JVM की ज़रूरत होती है। जावा मशीन के अंदर 3 नोशंस हैं, स्पेसिफिकेशन, इम्प्लीमेंटेशन एंड इंस्टेंस। तो इसमें JVM के अंदर जो भी प्रोग्राम रन किया जाता है उस प्रोग्राम का बाइट कोड जनरेट होता है और इंडिपेंडेंट ऑफ हार्डवेयर उस बाइट कोड को हम रन कर सकते हैं। दूसरा इसमें .NET CLR है जिसको कहते हैं द कॉमन लैंग्वेज रन टाइम। ये वर्चुअल मशीन कंपोनेंट है माइक्रोसॉफ्ट के .NET फ्रेमवर्क का, और जितने भी .NET प्रोग्राम्स हैं वो .NET इन्वायरमेंट में रन होते हैं। उसके बाद आती है लाइब्रेरी यूजर लेवल, API लेवल। इसमें वाइन है। वाइन क्या है, वाइन एक एमुलेटर नहीं है बल्कि ये एक फ्री और ओपन सोर्स कंपैटिबिलिटी प्रोडक्ट है जिसमें कुछ वाइन कोड को यूज़ होता है ताकि इसकी जो डायरेक्ट एक्स हैंडलिंग है वो की जा सके। वर्चुअल बॉक्स जो है वो एक वर्चुअल मशीन है जो कुछ वाइन कोड को यूज़ करता है और ताकि उसकी जो डायरेक्ट 3D हैंडलिंग है उसको कर सके। फिर है विंडोज़ एप्लीकेशन बाइनरी इंटरफेस, WABI। WABI जो है वो सन यूज़ करता है ताकि जो सोलारिस के ऊपर विंडोज़ एप्लीकेशन को रन किया जा सके। तो जो वेबी सॉफ्टवेयर है, विंडोज़ एप्लीकेशन बाइनरी इंटरफेस, ये एप्लीकेशन और ऑपरेटिंग सिस्टम के दरमियान होता है। ये एप्लीकेशंस को इंटरसेप्ट करता है जो विंडोज़ कॉल्स दे रही हो और उनको ट्रांसलेट करता है इक्विवेलेंट यूनिक्स कॉल्स के ऊपर। अगर x86 आर्किटेक्चर है तो फिर जो इंस्ट्रक्शन है वो डायरेक्टली प्रोसेसर के ऊपर रन होती हैं और वो एमुलेट होती हैं या फिर बाइनरी ट्रांसलेटेड होती हैं ऑन सार्क। इसके अलावा जो विंडोज़ एप्लीकेशन बाइनरी इंटरफेस है वो ऑप्शनल डिस्क ऑपरेटिंग सिस्टम एमुलेटर को भी यूज़ कर सकता है ताकि डिस्क ऑपरेटिंग सिस्टम की एप्लीकेशंस को रन कर सके। नेक्स्ट है LX रन। LX रन जो है वो भी लाइब्रेरी लेवल के ऊपर या यूज़र लेवल API है। ये ऐसा सॉफ्टवेयर है जिसके ज़रिए लाइनिक्स को रन किया जा सकता है। लाइनिक्स में A.out और ELF बाइनरीज जो होती हैं उनको रन करने के लिए LX रन यूज़ किया जाता है। जो ELF बाइनरीज हैं ये सिर्फ x86 के ऊपर सपोर्टेड हैं और x86 यूनिक्स सिस्टम जो जैसा कि SCO ओपन सर्वर है या SCO यूनिक्स वेयर है या इसके अलावा सोलारिस है, तो इसको अचीव करने के लिए लाइनिक्स को रीमैप किया जाता है लाइनिक्स की सिस्टम कॉल्स को ऑन द रन टाइम। तो इसके लिए लाइनिक्स शेयर्ड लाइब्रेरीज की ज़रूरत होती है और इसके अलावा एप्लीकेशन की रिक्वायरमेंट होती है कि ये लाइनिक्स शेयर्ड लाइब्रेरीज अवेलेबल हों।
اور اس کے علاوہ لائنکس ڈائنامک لوڈر ریکوائرڈ ہوتا ہے. تو اس طرح ہم کہہ سکتے ہیں کہ ایل ایکس رن جو ہے ایک سسٹم کال ایمولیٹر ہے، اور اس کے اندر بہت سی جو کیویٹیز ہیں as to what kind of application will not run. Next ہے main win, visual main win. تو مائکروسافٹ میں جو انٹرنیٹ ایکسپلورر اور آؤٹ لک ایکسپریس کے سولیرس ورژن ہیں، تو اس کو اکمپلش کرنے کے لیے جو سولیرس کو پورٹ کیا گیا تھا اور اس میں یوز کی گئی تھی اے پی آئی ایمولیشن، مین سافٹ ویئر کمپنی جو ہے وہ اس ایفرٹ کے بیہائنڈ تھی. اور اب جو مین سافٹ کی جو پروڈکٹ ہے اس کو ایمولیٹ کرنے کے لیے وہ ویژول مین ون ہے. اس کے ذریعے جو ایپلیکیشن ونڈوز کے اوپر ڈیولپ کی گئی ہیں، جو ونڈوز کے اوپر ویژول اسٹوڈیو کے اندر ڈیولپ کی گئی ہیں اور ان کو آپ رن کرنا چاہ رہے ہیں سولیرس کے اوپر، لائنکس کے اوپر، ایچ پی یو ایکس کے اوپر یا اے آئی ایکس کے اوپر، تو یہ مین ون ان ایپلیکیشن کو کمپائل کرتا ہے، ریکمپائل کرتا ہے، اور اس کے بعد اس کے جو ڈپلائمنٹ پلیٹ فارم ہیں ان کے جو لیٹرز کمپائلرز ہوتے ہیں ان کے اوپر ان کو کمپائل کر دیتا ہے. اس کے علاوہ لائبریری لیول کے اوپر وی کوڈا ہے. وی کوڈا ایک جنرل پرپز گرافک پروسیسنگ یونٹ ہے جس کو جی پی یو بھی کہتے ہیں، یا جی پی یو کمپیوٹنگ سلوشن ہے جو ورچوئل مشینز کے لیے یوز ہوتا ہے. نیکسٹ ہے آپریٹنگ سسٹم لیول. آپریٹنگ سسٹم لیول کے اوپر جو ڈفرینٹ فریم ورکس ہیں، جیل، ورچوئل انوائرمنٹ، انسیمس، وی پی ایس اور ایف وی ایم. تو اس میں جو جیل ہے یہ فری بی ایس ٹی جیل میکانزم ہے جو آپریٹنگ سسٹم لیول امپلیمنٹیشن ہے ورچوئلائزیشن کی. اس کے ذریعے جو سسٹم ایڈمنسٹریٹر ہیں وہ فری بی ایس ٹی کمپیوٹر سسٹم کو ڈفرینٹ انڈیپینڈنٹ سسٹمز میں پارٹیشن کر سکتے ہیں، اور یہ جو ڈفرینٹ انڈیپینڈنٹ سسٹم پارٹیشنز ہیں ان کو جیلز کہا جاتا ہے. پھر اس کے بعد ہے ورچوئل انوائرمنٹ آن آپریٹنگ سسٹم لیول. تو جو ورچوئل انوائرمنٹ ہے یہ کیا کرتا ہے کہ ایک آئسولیٹڈ ورکنگ کاپی جو پائتھن کی ہے اس کو انسٹال کر دیتا ہے، جس کے ذریعے آپ کسی بھی اسپیسیفک پروجیکٹ کے اوپر کام کر سکتے ہیں، اور اس میں جو پروجیکٹ کی جو ورک سپیس ہے وہ آئسولیٹڈ رہتی ہے. اور اس کے علاوہ اس سے یہ بھی فائدہ ہوتا ہے کہ آپ پائتھن کی ملٹیپل انسٹالیشن جو ہیں وہ کر سکتے ہیں. ہر انسٹالیشن ایک ڈفرینٹ پروجیکٹ کے لیے آپ رن کر سکتے ہیں. دین وی ہیو NSYMS VPS. NSYMS VPS solution virtualize a server's native operating system so it can be partitioned into isolated computing environments which operate independently of each other just like a dedicated server. تو NSYMS VPS جو ہے یہ بھی ورچوئلائزیشن پرووائڈ کرتا ہے آپریٹنگ سسٹم لیول کے اوپر. اس کے ذریعے ہم جو ڈفرینٹ آپریٹنگ سسٹمز کو الگ سے رن کر سکتے ہیں. دین وی ہیو فیدر ویٹ ورچوئل مشینز FVM. یہ او ایس لیول ورچوئل مشین ہے جو ونڈوز XP اور ونڈوز کے لیے یوز ہوتی ہیں. دین ہے ہارڈ ویئر ابسٹریکشن لیول جس میں VMware ہے، ورچوئل PC ہے، ڈینالی ہے، زین ہے، L4 ہے، پلیکس x86 ہے، یوزر موڈ لائنکس ہے اور کوآپریٹیو لینکس ہے. اس میں جو وی ایم ویئر ہے یہ سبسڈری ہے ڈیل ٹیکنالوجیز کی،
اور اس کے ذریعے ہم کلاؤڈ کمپیوٹنگ اور ورچوئلائزیشن پرووائڈ کر سکتے ہیں. ورچوئل پی سی جو ہے وہ ونڈوز کی ایک پروڈکٹ ہے اور اس کو جولائی 2006 میں مائکروسافٹ نے ریلیز کیا تھا، اور اس کا جو ونڈوز ورژن ہے وہ ایک فری پروڈکٹ ہے. اگر آپ نے ونڈوز کے اوپر اس کو ورچوئلائز کرنا ہو تو آپ ورچوئل پی سی کو فری آف اینی لائسنسنگ کاسٹ یوز کر سکتے ہیں. نیکسٹ ہے ڈینیلی. The Denali project seeks to enable an array of new networking and distributed middleware application by designing and implementing lightweight protection domains. تو اس میں لائٹ ویٹ پروٹیکشن ڈومینس بن جاتی ہے، اور اس کے اندر ان ڈومینس کے اندر ہم ڈفرینٹ جو مشینس ہیں اور ان کے مانیٹرس کو یوز کر سکتے ہیں. اب اس میں جو ورچوئل مشین مانیٹر ہوتا ہے وہ ایک تھن ورچوئلائزیشن لیئر ہوتی ہے بٹوین ہارڈ ویئر اینڈ گیسٹ آپریٹنگ سسٹم، اور اس کے ذریعے جو ہوسٹ ہوتا ہے وہ سیفلی انٹرسٹڈ ایپلیکیشن اور جو گیسٹ آپریٹنگ سسٹم ہے ان کو ورچوئل مشین میں رن کر سکتا ہے. تو ڈینالی کے ذریعے ہم پروٹیکٹڈ ڈومین میں گیسٹ آپریٹنگ سسٹمز کو رن کر سکتے ہیں. زین پروجیکٹ جو ہے وہ ہائپروائزر ہے، اور اس میں ایک مائکرو کرنل جو ہے وہ ڈیزائن ہوتا ہے جو سروس پروویژننگ کرتا ہے، اور اس کے ذریعے ہم ملٹیپل کمپیوٹر آپریٹنگ سسٹم کو ایگزیکیوٹ کر سکتے ہیں ایک ہی ہارڈ ویئر کے اوپر. اور یہ جو پروجیکٹ تھا زین پروجیکٹ، یہ ڈیولپ کیا تھا یونیورسٹی آف کیمبرج نے، اور اب جو ہے اس کو لائنکس فاؤنڈیشن اور اس کی جو سپورٹ ہے وہ انٹل کی بھی زین پروجیکٹ کو اویلیبل ہے. اس کے بعد ہے L4. L4 runtime environment provides basic set of services and abstraction which are useful to implement and run user level application on top of fiasco.oc microkernel. تو fiasco.oc microkernel کے اوپر اگر آپ نے ڈفرینٹ اپلیکیشن کو رن کرنا ہو تو اس کی سپورٹ L4 پرووائڈ کرتا ہے. تو اسی طرح جو پلیکس ہے یہ لائنکس اور x86 ورچوئل مشینز کو رن کرنے کے لیے یوز ہوتا ہے. دین وی ہیو یوزر موڈ لینکس. تو اس کے ذریعے ہم جو ڈفرینٹ لائنکس ورژنس ہیں یا لائنکس پروسیسرس ہیں ان کو یوز کر سکتے ہیں، اور اس کے ذریعے ہم جو لائنکس کے نئے کرنلس آتے ہیں ان کے ساتھ ایکسپیریمنٹ کر سکتے ہیں یا ان کی ڈسٹریبیوشن کر سکتے ہیں. اور اس کے علاوہ جو لائنکس کے ڈفرینٹ ورژنز آتے ہیں ان کے درمیان میں جو ڈفرینٹ ٹاسک آپ کوئی پرفارم کرنا چاہ رہے ہیں تو اس کو کیا جا سکتا ہے. نیکسٹ ہے بوش. بوش کیا ہے؟ از اے پورٹیبل x86 PC emulation software package that emulates enough for x86 CPU related AT hardware and BIOS to run Windows, Linux, BSD, Minix and other operating system all on your workstation. تو یہ سارے ہارڈ ویئر سپورٹ اور مشینز کو آپ بوش کے ذریعے رن کر سکتے ہیں. نیکسٹ ہے کورسو. The Corso is a family of x86 compatible microprocessors developed by Transmeta and introduced in 2000. Corso was notable for its method of achieving x86 compatibility. Instead of instruction set architecture being implemented in hardware or translated by specialized hardware, the Corso runs a software abstraction layer or virtual machine known as the code morphing software. The CMS translates machine code instruction received from programs into native instruction for the microprocessor. In this way, Corso can emulate other instruction set architecture. تو اس کورسو جو ہے وہ کیا کرتا ہے، جو بھی مشین انسٹرکشنز آتی ہیں ان کو ٹرانسلیٹ کرتا ہے انٹو ایپلیکیشن اسپیسیفک انسٹرکشنز اور ان کو رن کر سکتا ہے. تو اس طرح جو ڈفرینٹ
इंस्ट्रक्शन सेट आर्किटेक्चर की इंस्ट्रक्शंस होती हैं, ये उनको भी एमुलेट कर सकता है। नेक्स्ट है QEMU। ये एक होस्टेड वर्चुअल मशीन मॉनिटर है। ये CPUs को एमुलेट करता है और इसके लिए डायनामिक बाइनरी जो है वो यूज़ होती है। इसी तरह फिर डायनामो है। डायनामो जो एक एक्सपेरिमेंटल वेब फ्रेमवर्क है जो एलिक्सर के ऊपर रन करता है। इट लेवरेजेस द पावर ऑफ Erlang VM to build highly permanent and concurrent web application. Dynamo's goals are performance, robustness and simplicity. तो इस तरह ये डिफरेंट वर्चुअलाइजेशन की लेयर हैं जो काम करती हैं और उनके ऊपर डिफरेंट सॉफ्टवेयर पैकेजेस अवेलेबल हैं जिनकी सपोर्ट अवेलेबल है ऑन डिफरेंट लेवल।